जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आज के नए व्लॉग में स्वागत है। आप मन के स्वागत है। और अभी हमन खनत हन धनिया। अउ? अउ देख सकत हो धनिया क्वालिटी ला। हाँ, क्वालिटी देख सकत हो संगवारी हो धनिया के। अउ के बजे का हस? आज मोर ले पहिली के उठे चंदन ह। 5 बजे। 5 बजे के उठे। बारी जाहूँ कहिके उठे हस? त? टीवी देखे बर। अते पगला। तो संगवारी हो, चंदन बेटा ह तैयार हो गए हे बारी काम करे बर ना चंदन। काली जुवार पूरा बारी ला पानी पलोइस हे, ओकर बाद एदे धनिया खने ल भी सीख गे हे, थोड़ा थोड़ा एदे खनत हे अउ बांधत हे। फिर ओकर बाद बाड़ी कोड़े ल तक सीख जाही, आवय नहीं बाड़ी कोड़े ल अभी। आथे? अरे वाह, ठीक। तो संगवारी हो, ये हमर दूसरइया वाला धनिया कल लेगे रहेन, यहाँ के ला थोड़ा से लेगे रहेन, आज अउ थोड़ा थोड़ा लेगबो। अउ वही है कि थोड़ा से साधन सही से नहीं कर पान ना, तो ये देखो, ये मेर ले छांटे उंटे लगथे, बन बहुत ज़्यादा हो जाथे। काहे कि नहीं मारे रहेन, कुछ दवाई डालना रहिथे धनिया बोए के पहिली, वो सब चीज़ ला नहीं कर पावन। ओखर सेती ये चुनचुनिया हे, रोपा भाजी हे, अउ का कहिथे भूरी, गेंगरवा बन हे, एमन ह बहुत ज़्यादा हो जाथे। वो कीरा मन हवे। कीरा भी बहुत हो गए। अउ इती बर हमर मन के चलत हे पानी बढ़ाए के तरीका। पानी बढ़ाए के तरीका ये किथे इसने, ये दे मोटर ला छोड़ देवे तो पानी अच्छा खासा चलत रहिथे। बार बार बतावत हे कि संगवारी हो, एक दू जगह कोहड़ा लगाएन ना हमन, ऐसे कोहड़ा लगे हे। दिखत तक होही आप मन ला कोहड़ा के पेड़ ह ओदे, ओखर सेती पानी ला एमे चालू करके छोड़ दे। तो ठीक है संगवारी हो, धनिया खनथन, अभी धनिया खनथन अउ भांटा ले एक बार चेक कर लेथंव का का कैसे हे। भांटा में दवाई पानी चलत, मगर वही पत्ता वाला ना नहीं जावत हे। अब तो फूले वगैरह कम दिखत, बहुत ऐसे हो गए। ये सब बियान वगैरह डाले लगही। ये भांटा के पेड़ है, थोड़ा से निरीक्षण करथन एकर, ओकर बाद धनिया खने ला बैठबो। ये दे पत्ता मुड़े वाला रोग है ना, अभी भी क्लियर नहीं होए संगवारी हो, अभी भी बहुत जगह है। ये हरे हमर भांटा। आज तोड़बे का भूरी भांटा ला? आज तोड़ देबे, बड़े बड़े हो गए भांटा मन। अउ बड़े बड़े के साथ ना छेदा छेदा भी हो गए। का पता कते कन निकलही कैसे। तो ठीक है, आप मन बने रहो साथ में। धनिया वगैरह खनथन, के रुपया किलो बिकिस हे। वैसे तो कल लेगे रहे होते ना, 30 रुपया, 40 रुपया किलो बिके हे। एखर पहली संगवारी हो, एक महीना पहली धनिया लेगत रहे हो, वो भी सेम रेट बिकत रही, 30 रुपया, 40 रुपया, 25 रुपया। और एक महीना बाद भी धनिया के रेट अभी भी अच्छा खासा 30 रुपया, 40 रुपया हवय। संगवारी हो, 4 बजे में 20 मिनट बाकी हे, अउ मंडी किथों का बाजार जाए के तैयारी चलत हे। अउ छोटे किसान मन इसने परेशान रहिथे, जैसे कि हमन थोड़ा से एरिया में भांटा लगाएन, अउ भांटा ल देखो, अतका भांटा हे, करीब 15 से 20 किलो के आसपास हे, अउ जेन 1 किलो में सही भांटा निकाल दी, ओला ना 100 रुपया इनाम। तो तोड़ के लाए हे, अब ओला देखत हन, अगर एक आध किलो निकल गे बने। अभी छांटेच नहीं भाई, तोड़वाए हूँ आज बहुत दिन में, शनिवार के बेचे रहे ओकर बाद। अउ भांटा ज़्यादा नहीं है, वो ह करीब 15 डिसमिल के आसपास हे, अतके निकले हे। वीडियो में देखाथन, मगर वीडियो में ज़्यादा बड़े लगत होही बाड़ी ह। अउ बहुत सारे भैया मन किथे, "ये डाल, डेलीगेट डाल, वो डाल", जैसे भी है, बहुत सारा बताथे भाई। मगर बात ये संगवारी हो, आजकल बड़े-बड़े दवाई मन ना महंगा बहुत आथे, अउ जतका हम दवाई नहीं डालबो, ओतका हमर मुनाफा नहीं होय। भांटा के अभी रेट नहीं है, 20 रुपये किलो भांटा बिकत। अउ लाए बर लाए हूँ, वहाँ 1500 के दवाई लाए हूँ, अउ एला एक परत डाल डरे हूँ। दवाई किबे ना त मोर तीर बहुत अकन दवाई है। हाथ का का हवय, ये देख सकथव, इहू हे। ओकर बाद एदला भी कालीज बर डाले हूँ, मकड़ी बर। ओकर बाद कहाँ गए वो होगा? हाँ, ये दे, एला एक स्प्रेयर डाले हूँ, 1500 के दवाई हे, अउ एक नंबर काट करथे। मगर एक हफ्ता हो गे डाले एला, हो सकी त आज शाम को या सुबह अउ डालहूँ। ओखर बाद ये झोला म भरा हे, का भरा हे, इमामेक्टिन हे, नीम ऑयल हे, ये तो ये देख सकथो, ये खुले नहीं हे, कतेक के, 500 ml के, अउ करीब 800 या 700 रुपया, 500 कतेक के हरे, 800-700 रुपया के। तो दवाई ऐसे नहीं है कि नहीं डालत हन, महंगा महंगा डालत हन, मगर साले ला समझ नहीं आए का करन, कैसे ये का आएगा। दुनिया भर के का का है, ये दे, हैं। तो कारण ये हो जाथे संगवारी हो, कम एरिया म लगाबे ना, दिमाग काम नहीं करे। काबर जगह ओते कन नहीं है, ओते कन के दवाई लाबे तो कैसे करबे। तो मैं सोचे हूँ कोराजन या तो डेलीगेट ला काली लाहूँ, काबर वो एके ठन दवाई म काट नहीं करे। एक ठो दवाई ला आज मारहूँ, एक ठो दवाई ला 2 दिन बाद मारहूँ, ऐसे हरे। ये कड़हा हरे नहीं माँ, हैं? ये कड़हा छांटत हे, ते का छांटत हे? ये करेट के बने हे संगवारी हो, हमर माँ छांटत हे बने करेट के, ठीक है। ये देख सकत हो, ये छेद दिखत हे आप मन ला। ओखर बाद ये दे, ये दे छेद हे, ये दे, ये बने छांटत माँ हे। नहीं है, वो है काके 2 किलो धोखा म निकल जाई, निकल जाई। ये दे, ये दे। ओहो, दिमाग काम नहीं करेगा। वो पटेल उठ गया सो के। तो संगवारी हो, पहली बार 2026 में मैं कटहल लाए हूँ, 30 किलो कटहल लाए हूँ। ओला आज बेचहूँ, काटे उटे ल नहीं आवा, अलवा जलवा काट के छील के बेचहूँ। चुचुटिया हे, करेला हे, अमारी भाजी कल के थोड़ा बचे बरबट्टी हे, कटहर हे, टमाटर हे, कल के बचे वाला 3 2 5, 50 रुपया के मुनगा हे। टमाटर आज महंगा बेचबो, 15 से 20 रुपया किलो बेचबो। और बाकी कोहड़ा लेगो नहीं, और गोभी हे। ये दे धनिया, मिर्चा, अदरक। नहीं है, निकलही ते एक आध किलो निकालो, फिर काट पीट के ना ओला ना पौल पौला के गाल दे दो। हाँ, दाई माँ मन छांटत तेनो में निकलही, बाद में मैं ओला चेक कर लूहूँ। अगली बार भांटा नहीं बोवन कहाथे। संगवारी हो, 8 बजे में 20 मिनट बाकी हे। गर्मी, वाह रे वाह। अभी सब्जी बेच के आत हूँ, सब्जी मन ला। ए बेटा, वैसा कौन पीता है? लींबू फिम्बू। त अभी संगवारी हो, सब्जी बेच के आवत हूँ और एक शिकायत हे। शिकायत ये है, आप मन ला देखा नहीं पाया, थोड़ा से लेट हो गए हूँ। ये भूरी है अभी, का पीसे भूरी? हमर घर बनत हे मुर्गा साग, या मुर्गा साग कहन या मुर्गा के भाई कहन। का है ओकर भाई? कटहल बनत हे संगवारी हो। हाँ। त टमाटर, लहसुन, अदरक। रुक जा, बता का बोलत रहेस? हमर घर बनत हे कटहल सब्जी, मुर्गा उहाँ हमन नइ खावन। अउ कटहल बनत हे ना, त टमाटर हे, लहसुन हे, मिर्च, का होइस पता है? ए सचिव नहीं है वो पारा में, नौकेसम सचिव, बबलू सचिव, ओकर लइका ह हमर लिमेश अतका बड़ होही, 5 साल के होही लगभग, वो 5 साल के आसपास होही, इतना पर बड़े है? छोटे। छोटे कहाँ, छोटे। 5 साल के होही। छोटे बड़े कुछ हे जेन भी, तो अतका अपन मम्मी ल परेशान कर दिस, कटहर ले, कटहर ले कहिके। तो ओकर मम्मी का कहाथे, "ये मुर्गा बरोबर लगथे, ओकर सेती एला पसंद हे," अइसे कहाथे। तो सही बात है संगवारी हो, कटहर ना हल्का, मतलब जेन मउर मसाला स्वयं ओखर रहिथे। हाँ, बाकी कटहर कहीं लगे। दूसरा मन कैसे बनाथे, हमन नहीं जानन, मगर हमन पूरा एकदम मुर्गा जैसे बनाथन। मुर्गा के जेन मसाला रहिथे, वो डलथे, ओकर सेती स्वाद मुर्गा बरोबर लगथे। अउ मेन बात में आथन, आते साठ कहाथे, कहीं कहीं हो जाए, मैं मिक्सी ले ल जाहूँ कहाथे। हाँ, वो आज बड़बड़ावत भाई, मतलब पीसते पीसत, त मैं मोर चालू करत ले, ओकर पिसा गे, एक कन बचे रहिस होही। तो संगवारी हो, पहली बार मतलब आज मैं लाए हूँ कटहल, अउ वही मतलब कटहल के सब्जी, अउ चलिस नहीं भाई, एकदम चॉइस से लाए रहे हूँ। आप मन बताहू कि के रुपया किलो बिकत आप मन के तरफ कटहल, 30-40 चलत हमर डहन। अउ ठीक रहिस हे, मगर 15 किलो बिके हे अउ 15 किलो नहीं बिके हे, 30 किलो लाए रहे हूँ। वही तो, 5-10 किलो मिले नहीं, अउ 20-30 किलो लेबे त ठीक हे अपन एक हिसाब से। अउ दूसरी बात ये कि बचथे तेन पके ल धर लेथे। अब डर हे कि 15 किलो पक मत जाए। कल बेचहूँ, कल बर पके मत, नहीं त मैं कमा डरे हूँ। आज हमन लेट में खाबो खाना। अउ दाई बर का साग हे गा? वही तो सोचत हूँ, दिमाग काम नहीं करत। काहीच नहीं बचे ना? तो तैं आज लेट? बचे हे सब्जी मगर। कैसे लेट कर डरेस आज? वाह, ये भूंजा तेल टाइम लगथे। कटहर में टाइम हो जाथे। तो कटहर में सबसे पहली ये दे डाल दिस संगवारी हो, कहीं चन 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 नहीं बजिस। पगली गतर के, एला त आवन देते। सरसों हरे कि का जीरा? कुछु नहीं होए वाला बात नहीं है। तो संगवारी हो, कटहर साग आप मन ला कोन कोन ला पसंद है कटहर साग, आप मन बताहू। धुआं धुआं होवत हे, बैठा होगा थोड़ा भूरी पानी उनी पिलानी आ रे, का गिलास ठंडा वाला। दिस तो हे का? चंदन दिस तब वो पानी कतको पीबे। मेन बात हमर घर फ्रिज नहीं है ना, तो पानी जेन प्यास है ना, बुझत नहीं। मिनी फ्रिज का, मिनी फ्रिज है, वही दे गेलन बांधे वाला, वो पानी है लगभग ठंडा रहिथे, अच्छा लगथे। पानी बहुत पियाथे गा। गर्मी के दिन है ना, गर्मी बहुत बढ़ गई। हाँ, ग्राहक आ गया अपना। का लगी जी? टमाटर? टमाटर संगवारी हो, आप मन कमेंट करके एक बार बताहू त आप मन के तरफ टमाटर का रेट है। हमर डाहन 2 दिन से ना टमाटर के रेट बढ़ गए है। अउ चल भूरी, ठीक है, वीडियो लास्ट तक चल तो। हाँ। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस तेन कमेंट करके बताहू। और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।